सरहुल समारोह कर पावन बेला में जुटल हमर आयो बाबा सबके जमे जमा राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा मुड़मा भारत की तरफ से जय धर्मेश। जे मंचीय कार्यक्रम के हमरे एक ठिन बैठ के नहीं बतियाए पारली, उ बात के हमरे इठिना ओत पोत होवे कर प्रयास करत ही और परम पूज्य धर्म गुरु बंधन तिग्गा कर जे आह्वान है, उस बात के हमरे कार्यकर्ता मन के विशेष जे मंच से हमरे नहीं कहे पारली, उस बात के यहाँ पर कहे कर हमरे प्रयास करत ही। और जे बात हमरे कर उड़ीसा प्रदेश कर केंद्रीय अध्यक्ष दादा जे कहलें, मैं वही बात के और एक बार दोहराते हुए छोट सन शब्द में अपन बात के मैं पूरा करे खोजत हो कि जिस स्तर से आज गुरुजी अपन समाज के लिए दिन रात ना सोत है, ना खाते, ना पियत है, फिर भी प्रयास समाज के लिए वो करत है कि समाज कैसे हमार गोलबंद होवी। आज इस निमित्त इस बात के दोहराते हुए आज उनकर जन प्रयास से मुरमा शक्ति स्थल के हमरे देखिला लोगों के एकजुटता के चलते हुजूम, उनकर एक आह्वान से सरना प्रार्थना सभा गांव-गांव से जुड़ने मात्र से वहां एक जनसैलाब जुटेला। गुरुजी आपन आह्वान कर तर्ज से आह्वान करेला सिरसिता, वहां पर हमरे कर समूचे राज कर लोग, देश दुनिया कर लोग वहां एक जुटान होवेला, वहां भी एक संगठित दिखेला। रोहतास में हर घड़ी कार्यक्रम के वो आह्वान करेला, वहां भी आज एकजुटता कर परिचय देते हुए वहां संगठित और सरना कर एक सुव्यवस्था के प्रस्तुत करत है। और इसी तर्ज में हमरे कर जे ये राजपुर बलरामपुर जिला कर अंतर्गत में सरना रत्न एतो दादा यह प्रार्थना सभा के करने के बाद उनकर देहावसान इसी धरती में इसी समाज के जगाते हुए उनकर देह हमरे कर समाज बीच से अगुआ लें। और इसलिए उनकर सोच है कि जिस प्रकार से मुड़मा में लोग संगठित हो लें और संदेश देख लायक आए जन सैलाब के वहां प्रस्तुत कर लें, आह्वान कर लें सिरसिता में, वहां भी इसी तरह से जुट लें। तो आज केंद्रीय हमरे कर उड़ीसा प्रदेश में भी उनकर एक इच्छा रहे, मनीलाल दादा कर लोक नेतृत्व में भी लोग वहां संगठित हो लें और यहाँ पर वो चुना थे। कहीं ना कहीं उनकर एक जे ध्येय है वो आपने मनकर ऊपरे आशा करत है, प्रयास करे कर ये बात के कहुआत है। आपने मने प्रयास करा प्रत्येक बृहस्पतिवार गांव-गांव में सब भाई बहन के विनती प्रार्थना के बाद में बाचल समय में समाज संगठन कर बारे में बताए कर प्रयास करा और इठिना जीव स्थान के नोटिस करत है, इंगित करत है, इशारा करत है कि मुड़मा कर तर्ज में यहाँ लोग कर एक जुटान होना चाहिए, राउरकेला सरना पूजा स्थल कर तर्ज में यहाँ पर जुटान होना चाहिए, सृष्टि स्थल सिरसिता कर तर्ज में यहाँ पर जो लोगों कर जन सैलाब होना चाहिए, अंतरराष्ट्रीय कुड़खर कुहा बिंजा रोहतास कर पावन धरती में लोग जुटे ना, उस तर्ज के तहत यहाँ पर लोग जुटान होना चाहिए। तो कहीं ना कहीं उनकर संकल्प के हमरे के साकार करे के लिए सब मन के आगे आना पड़ी, प्रयास करना पड़ी। समाज कर बीच में कमी बेसी हार जोड़ ये होवेला, निराशा हताशा नहीं होना है। और जे भी हमरे कर पूजा स्थल में राजी पढ़ाकर अंतर्गत में जे व्यवस्था है, जे उके प्रमाणित करल है, जिस तरह से पूजा पाठ करे कर नियमावली है, हमरे जब तक हमरे कर अंतरराष्ट्रीय प्रचारक प्रचारिका लोगों के आगे सानिधि में नहीं बैठब, तब हमरे उ जे तरीका है, सिस्टम है, उके हमरे नहीं सीखे पारब। और जब तक नहीं सीखब तो इसी प्रकार से ऊंच नीच काटो हटो होते रही। इसलिए इतना बड़ा मंजिल और मुकाम के गुरुजी कर लोक नेतृत्व में समाज संगठित हुआ थे और ऊकर नीचे हमरे के जुड़ते जाना है। इसलिए पूजा स्थल कैसा रहना चाहिए, हमरे कर पूजा झंडा कैसे रहना चाहिए, पूजा समय कैसे प्रार्थना करना चाहिए, ये तमाम विषय बिंदु के आज नीतिबद्ध तरीका से दीदी मने दूसरे देश स्तर पर जाके सिखात है। आज इसी निमित्त यहाँ पर हमरे सब जुटली। आज हमरे कर गुरुजी कर आह्वान से सरना झंडा पूजा के लिए सात पट्टी झंडा कर पूजा कर उनकर द्वारा प्रमाणित करल जाए। सरना स्थल में जहाँ झंडा हो वहां पर पिंडा है और वहां पर पूजा करे कर जे भी शैली है उके विधिवत रूप से हमरे कर गुरुजी बताए ना। और इसलिए बहुत सारे हमरे कर समाज के समन्वय बनाए के लिए शिक्षाप्रद बात आज हमरे नी बैठा थी, नी जुटा थी, से ले नी होए पारत है। और जे भी काम बचल है, वो कहीं ना कहीं कल जरूर पूरा हुई, लेकिन हमरे के हार नहीं मानना है, प्रयास करते रहना है। आज रीझ रंग कर पहर रे, बहुत सारा बात नी कहा पार तक, आंधी आलक, इसलिए हमरे अलग थलग होली, लेकिन ई प्रयास के छोट नहीं करना है। हमरे के प्रार्थना सभा कर माध्यम से मंजिल मुकाम मिली और पूजा पाठ के करते हुए, आत्मिक आनंद के पाते हुए, हमरे इस धरती में जे आनंद के खोजे के लाए ही धर्मेश आज इस समाज कर अगुवाई कर रूप में गुरुजी के भेज है, उनकर सानिधि में हमरे के बहुत अच्छा समाज के गोलबंद करे कर सुअवसर प्राप्त हुई। मैं इतने सन कहते हुए सब आयो आबा भाई बहन के राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा मुड़वा भारत की ओर से ये बलरामपुर जिला कर जते भी सामाजिक अगुआ, धार्मिक अगुआ है, से मन के समाज कर काम करे के लिए धर्मेश चाला यो बहुत बल दे, बहुत प्रेरणा दे। मैं इन्हीं चंदो शब्दों के साथ में सबके शुभकामना। जय धर्मे, जय चाला, जय सरना।